ले उसे बात ने घुमा के उड़े खड़ी हो जा। कहण लाग रहे हो? थम तो न्यू कहो बालक ने गिरा दे। अच्छे घरां की है बेटी, बहुत समझदार। कहण तो लाग रहा मेरी गलती होगी प्रिया, माफ कर दे। हाँ जी, बात तो भतेरी होगी। इब छोरा भी देख लिया आपने, आगे की बताओ। आगे की क्या बतानी चौधरी साहब, छोरा म्हारे पसंद है, काम पसंद आ रहा है। इब हम तो न्यू सोचां इसने पक्का ही कर जां। फोन आवेगा बार बार। वा तो ले ठीक सै जी आपकी बात तो, फिर हम भी न्यू सोचां थे एक बार छोरी ने रोक आवां। मौसी, न्यू है, घर ने कोई बड़ा स्याणा तो सै कोन्या, अर हम आ ही रहे हां, रुक जावांगे इब। अर चाचे ताऊआं का तन्ने बेरा ए है, कौन किसका आज के टाइम पे। अर जी रही बात छोरी की, जब भी तमने टाइम लागे जब आके देख जाइयो। सही बोल रही हो जी, काल चले जाएंगे। हाँ, ठीक सै। नहीं? बढ़िया जी। अगल्यां का बाप नहीं है। सही बात है, अपना हिसाब देखांगे। हाँ, आए हुए कर जाएंगे, काल जाके छोरी ने रोक आओ। हम तो सारी तैयारी के ला रहे थे, इब्बे कर जावांगे पक्का काम। ठीक सै बेटा। ठीक है बेटा, सही बात बोल। धन घड़ी धन भाग, बालकां का भाग सै, हम तो कौन सा करने वाले। गाड़ी में सामान। हाँ, लिया बेटा। थोड़े चावल और ले दो आप। हाँ, ले दे। जा ले बेटा। चावल लिए। ठीक है बेटा। ठीक सै बाबू, जो थमने पसंद है, ठीक लगे उस तरह कर लो, कोई बात नहीं। बेटा, कुर्सी पे बैठा इसने तो। कुर्सी पे बैठ जा बेटा, फटफट उठ ले। बैठ जा बेटा, ठीक कर ले, सीधी कर ले कुर्सी। ले कर दे नी। ये थोड़ा सा यो घेर ले। यो। क्यों? तो दाऊं धर देगा तो मायने। ये दे दे बेटा। ले मौसी, म्हारी तरफ तै कति पक्का है। इब कसर थारी रह इन्ने ना जाओ जी, सिर पर हाथ धरो ना के। ले बेटा, एक आधी फोटो खींच दे म्हारी। ठीक है, चलो। आप भी हो ले मौसी साथ में। हाँ बेटा। आ जा बाबू, आ ना, पीछे थोड़ी लेगा। भाई, ये मौसी ने बोल रहा है। कोई बात नहीं। मौसा ने बोलता है कोई ना। सांप आ गया? सांप आ रहा है। सांप कोनी यार, सपोलिया आ गया। माँ, थमने इतनी तावळ बरतण की के जरूरत थी, नू बताओ। काल थम रोक भी आए, आज वे आण लाग रहे रोकण ने। छोरा इब लग मन्ने देख्या ही ना है। तो बावली, हमने दाऊ ने हम काढ़या है ना, छोरे में क्या करना सा पता, और सुथरी नौकरी लाग रहा है। इतना बढ़िया बालक है बेटी, बढ़िया कंपनी में लाग रहा है। ओहो, थमने 2 घंटे में बेरा लाग गया, किसा बालक है किसा ना। बेटी, आजकल ना मुंह देखे तो बेरा लाग जाए, कदे नहीं सोचती हो, कोई भी ऐब नहीं। अरे फिर तन्ने न्यू है ना, तन्ने छोरा देखना है ना, आज वहाँ मैं फोन कर दूंगा, गैल ले आऊंगे, देख लिए। अच्छा, इब थम उनका आगे नू कहोगे कि म्हारी छोरी तो या कह है, अब पहला मन्ने छोरा देखना है। मेरी बात सुन बेटी, देख तेरे बाप का हाथ तेरे सिर पर नहीं, अरे इसा कुणबा मिलना बहुत घणी मुश्किल है, सुनगी, और माँ बाबू भी इसे सुलझे ओड़। ठीक है माँ, इब जो थमने कर दिया वो सही है करया होगा। बाकी भाई कह दिए तू आ जाएगा गैल अगर। देख किसा मुंह बना रही है, देखेगी ना राजी हो जाएगी। हाँ। लाखां में एक है। हाँ, हाँ, थमने ही मिला है वो लाखां में एक, और के किसे ने मिला धरती पे? अरे बेटी, हम के तेरा बुरा चाहवांगे? माँ, मैं या बात कद कहूँ थम मेरा बुरा चाहो? फिर मुंह क्यों उतार रही है तू? अच्छा ठीक सै, कोनी उतारती मुंह। गंगा में जौ वो कह रही थी, ठीक, जो इतना सूधा परिवार मिला है, मन्ने तो तसल्ली भी करी थी गाम में। ठीक सै भाई। एक माणस भी सरानिया नहीं, देख ले। ठीक सै माँ, बस इब इतनी बड़ाई करण लाग रही है, जो तो बेरा ना कितनी साल तो जाणै उनने। इस घर ने संगवा ले, ठीक है, यो मौसम देख ले कि सारा चिप चिप हो रही है। सारा साफ कर दिया, बस या बैठक बैठक रह रही है। और चिप चिप ना, उनने ना बेरा बारिश का मौसम है। चप्पल कित गई मेरी? ठीक सै माँ, कर दूँ फोन एक बार उन धोरै, छोरे ने गैल ले आऊंगी। देखा नहीं, क्यूकर समझाया ना इस छोरी ने। कोई बात ना, मैं और ढाल कह दूंगा, मैं कह दूंगा, मैं भी बतला लेंगे, और हमारी छोरी भी काढ लेंगे। तू फोन करके पूछ ले कि चाले हैं कि ना चाले हैं। ना, इतनी तो चाले ना थे, करूँ बाकी मैं फोन। बेटा, बुला ले छोरी ने, देर हो हमने भी। ले आवा मौसी मेरी माँ। और? आप आ जाओ जी अंदर, बैठक में बैठ जावांगे। चलो। एकले छोड़ दिए। एकले की बहू होगी। हैं? बहू होगी, अपनी देखांगे। चलो आज। राम राम चौधरी। राम राम जी। दिक्कत तो नहीं हुई कुछ में? राम राम। दिक्कत तो के होती जी, गाड़ी में आए हैं, पर मौसम देख रहे हो, ये बारिश का है। हाँ जी, 2 दिन हो गए, यो राम जी सांस ना ले रहा। इब के नै तो इसा लाग गया जणू डबो के मानैगा। चौधरी साहब, नाव मंडावांगे, सुनी, इतना भर जाएगा, देखिए। लग है, ब्याह तो ऐसा ही हो रहा है। कितनी पढ़ रही बेटा? बीए कंप्लीट कर रखी है। अच्छा, सिलाई सुलाई भी कर ले? हाँ, करी। अच्छा, ठीक सै बेटी, बढ़िया। चौधरी, क्या देखा है, तेरे कांटे से काट देगी, इसी बेटी मेरी। हाँ, ठीक सै जी, कांटे तो ले मेरा कोन्या चालते, मैं कोन्या जांदी काटने। हम भी बेटी बना के ले जाएंगे जी। ना जाना जी। बस चौधरी साहब, या आस थारे तै। बहू बना सै ना, थोड़ा छाती कै ला कर रखिए। एक बार चिंता मत करो आप। बुरा ना मानो तो छोरा आ रहा, छोरे नै दिखा ले तो। कोई बात नहीं। बतला ले, ये भी देख लेगी। एक बार रोकण आला कर लिया। हाँ जी, अपने छोरे नै बुला लो। आ यार प्रवीण, आ जा बेटा। ले आप उठ लो, इन्हें बिठा दो। दूर बैठ जा प्रिया बेटा। आ जा बेटा। सामान ले आओ। हाँ, ले आ। ले बेटी, खुश रह, सदा सुहागण रह। और पढ़ाई ठीक चल रही है आपकी? हाँ, पढ़ाई ठीक चल रही है। किमे पूछना हो तो पूछ लो आपने। ना, बस मन्ने तो कुछ ना पूछना। हाँ, माँ कह थी नू भाई कोई नशे पते ना करता, तो मतलब सच्ची है बात या फिर, क्योंकि घणी बहू जानू सगाई तै पहले तो किमे किमे कह दे हैं, पर ब्याह बाद किमे और पावे है। ना ना, म्हारा घर में कोनी दारू दुरू वाला सौदा, ना म्हारा बाप पीवा ना हम पीवा। मैं तो आऊँ भी ना था, फिर फोन गया शायद आड़े तै, घर के ले चाल भाई, ये बाप बैठे वाला हम तो बोल नहीं रहे कुछ। बस मैं तो न्यू सोचू थी कि बात कर लेंगे, देख लूँगी, फोटो में अलग बात रहे, आमी शामी देखो उसमें अलग फर्क रहे। या बात तो सही कहो आप, फोटो की न्यारी बात हो, आमी शामी अलग बात हो। बाकी आपने अगर और कुछ पूछना है तो पूछ सको आप। पूछना कुछ कोनी मन्ने तो, बस इतनी बात सै भाई, घर का काम कर लिया अपना सारा, माँ बाप दुखी ना हो। थोड़ा हौली बोलो, घर के बाहर बैठे हैं। वो तेरी हूँ, किलकी थोड़ी मारूँ, जिसी बोली उसा तो बोल्या जागा। अक नहीं, ये मैं हाँ जी, ओ जी करूँ, उड़ जा पास तड़का नू बोलूँ। फिर से उड़ा तो और की बात करा, साड़ा और डल बोल रहा है। देख्या, छोरी के सुथरी थी, अपना कुलदीप तै भी सुथरी थी। छोरी तो सुथरी सुथरी हो, छोरी की माँ उससे भी सुथरी है। के बात, माँ पर आपकी निगाह टिकी के? हाँ, तो मैं तो चौधरी ने देखूंगा। हाँ, ठीक है, देख ले, बाप की बात देख ले। मैं तो क्या देख लियो, बाकी नू है, सेवा कर ले जब जानियो। ए बेटा। सुथरा के चाटोगे, कर्म बढ़िया होना चाहिए आदमी के। हाँ, वो तो आए पाछे बेरा पट्टेगा। मन्ने तो नुए कही थी माँ, देखिए, मैं अपना घर की सेवा कर दी, माँ बोली कर दूंगी। सारी बात करे आया माँ। और सारी क्या बात करनी थी, ये दो ही बात थी। मान ली कोई नशा पता करे घर ना, कोई मैं कोई ना करता। मन्ने बस या बूझी थी भाई, घर का काम कर ले अपना, माँ बाबू की सेवा कर दिए। ये ठीक सै बस, और क्या बूझना होता बाबू? बेटा, ठीक लागे विचार तो देखो, इबे तो दे बेरा कोन्या, और बात से तो बेरा कोन पट्टा करे, इबे तो सही लागे। परिवार तो सांस्कारिक दिखे है। हाँ। संस्कार हैं। नहीं तो वो रिफड़ी होई पाया करे छोरी, जमा सिंपल थी, अगली नू भी कोई ना कोई देखण आ रहा। बाकी बरते पाछे बेरा पट्टेगा। हाँ। हाँ, डांगे जब बेरा पाटा सारा सिस्टम तो भाई के है, बोलने का तरीका, रहने का तरीका, काम का तरीका। हाँ। ठीक सै, आगे मालिक की मर्जी। तैं ठीक रहेगी तो माँ बाप पे ठीक रहेगी। बेटा, मैं किसी को मारूं सूं। एक बात मैं बताऊं? हाँ। बिना बाप की बेटी है वह। हाँ। मेन बात यह है। हाँ, नहीं, इसमें थोड़ी माँ थोड़ी घणी सीख दे दी यार, नहीं? बाप होते थोड़ी ही संस्कार, हाँ, वो न्यारे दिया करे। फर्क रहे। बात से। फर्क रहे। या भी तो है, सिर पर बाप कोनी तो माँ सौ तरियां तो समझावेगी, देख बेटी, तेरे सिर पर बाप कोनी, उलाहना ना दुआइए, सासू ससुरा की सेवा करिए, बढ़िया ढाल रहिए। इनके छोरी सै ना, सही सै। उनकी माँ ने तो जो शिक्षा दे दी, वे दे दी। ई बहू राखना तेरे काम है, तू क्यूकर रखेगी, के शिक्षा देगी, ज्यूकर तू उसने ढालेगी, नहीं ढलेगी वा। और तू सासू वाले रोल करन लगी, तो एक महीना, दो महीना पाछे वा भी तेरे पर चढ़े जाएगी, सारा पर चढ़े जाएगी। तेरे ऊपर है बहू, कैसी रहे, कैसी जिंदगी रहे। उड़े तो संस्कार ना भी होंगे ना, आड़े तू संस्कार जो देगी ना, वे चलेंगे। इसी बात करो, मेरे के 50 बहू आ रही है, लाडो कोडो एक के आओगी, अपनी बेटी बना के रखूंगी। ये सासू, मैंने कई बहू देख ली, और उनकी सासू 2 महीना, 4 महीना बेटी बना के रखे, और बहू पां दब है, और फिर रह बा, रह बा, एक दिक्कत और सुन बाबू, आंदे सिर पर चढ़ा ले, पाछे फिर काम की कदवा करे कोनी। हाँ। हिसाब किताब तो रखने की हो है, ना अगले ने परेशान करो, ना घणा ऐसा सिर पर चढ़ाओ, मीठा मीठा बोले जाओ अपने, बस। बैलेंस बना के। हाँ। तो हम तो इसी बात करो, जना मैं दूध पींदी बच्ची सूं, छोटी सी, मन्ने क्या का बेरा कोनी। नहीं, तै बीड़ी पींदी माँ है, दूध पींदी बच्ची नहीं। बीड़ी तो पीऊँ भाई, हाँ। सीधी बात। ठीक से तो फिर छोड़ दिए ना, वो भी पीने लाग जाएगी। ना, मैं उस तो पर से पिया। मेरी तो तनख्वाह बीड़िया में चली, बंडला में। वा न्यू कहेगी, बीड़ी ना। ई के बीड़ी की बांस आओ, ई के माँ के। कुछ ना करनी, मैंने खोल दी सारी बात। बेटी, मैं बीड़ी पिया करूँ, म्हारे घर में कोई पीनिया काड़िया कोन्या। ये तेरा ससुरा भी ना पीवे, मैं पीऊँ बीड़ी ना, मेरा छोरा। खोल आई। खोल आई, ये काम तो पहले है। अच्छा, तड़का आंदे अगली को आड़े बीड़ी गेर दी, आड़े गेर दी। या तो मैं पहले कोनी पे बीड़ी अपना रख्या ना, कटोरा सा दे रख्या उसमें। कटोरा कोनी, वो एस्ट्रे होती है। हाँ, तो एस्ट्रे पस्ट्रे जो भी मातरी। हाँ। हेलो। हेलो। हाँ जी। के बात? जल्दी ठा लिया, हाथ में ले रही थी फोन। सच्ची बताऊं, फोन ने चलाने लाग रही थी। कम चला यार, आँख खराब हो जाएंगी। इब घर का काम करके फ्री होए हाँ, और कॉलेज ही तमने बेरा है, जाती कोन्या। फिर पुण्य काम बचा है, पूजा पाठ कर ले, तेरी माँ तो बात कर ले, पहले आँख डोडने पाना जिसी खराब हो जाएंगी। अच्छा। हाँ। फिर कोई सुथरी सी आँख्यां आली टोर, सुरीली आँख्यां आली। अरे वो घर क्या ना टोए दीवा, ऐसे ही, ये अपना ना, ना, घर क्या संस्कारी बालक सां। अच्छा जी। ठीक है, सुनाओ। किम्मे ना, नुए कुम था मिलन आ जा मार। संस्कारी बालकां के तो ये काम ना होया करे। ओए, तेरी कई सगाई होगी, सगाई तो पहले बुलाई के कदे? सगाई तो पहले तो कोई जान पिछाणी ना थी। बस तो फिर बता। अच्छा, पर ब्याह को नहीं करना? इसी कोई बात कोन्या, पर आऊँ किस तरह? थमने बेरा कॉलेज में जाती कोन्या, और घर में माँ हर भाई है, मन्ने तो शर्म आवे भाई आगे नू कहते कुड़े जाऊँ। तो भाई ने क्यों कह तू? कार्ड छपवाने की जरूरत कोनी, तेरी माँ ने कह दे खाली, बुलावा बटे मिल के आऊँ ले बस। कित चलोगे? सोच रहा हूँ मैं, हाँ, उड़ा सऊदी अरब चला। ठीक है, करूँ मैं माँ तो बात। ठीक। फिर फोन करूँ आपका। बताइए, मैं कदे उड़ा खड़ा रहूँ। ठीक है। माँ! पूरे दिन, हाँ। माँ, कित हो? यारी। माँ, बाहर ना हो। हाल भूंडा तार रखा रसोई में बेटा। बारिश में ऐसा ही काम रहेगा माँ। हाँ। मैंने को थी, वो तेरे बटेऊ का फोन आया था, वो मिलन ने बुलावा है। बेटी, तेरे भाई ने बेरा लगा ना, वो शर्म ना फोड़ के रहेगा मेरे ने भी। तो माँ, सुन के बात, और लोग क्या कहेंगे? ओ माँ, लोग के कहेंगे? मैं नू कहूँ, तू ना बताओगी तो भाई ने ना बेरा लगेगा, लोगां ने कित्ते बेरा पड़ जाएगा। बेटी, बाहर आला ना दीवारा कान लाई रहा करें। तो माँ, नू थोड़ी हो कोई मैं उरा गाम में बैठ के बतलाऊंगी उनते, उनके तो दाएं बाएं जाते होंगे। दे बेटी, मैं तो राजी हूँ, सही बात नहीं, घर बत्ता बदनाम बुरा, आई समझ में? माँ, मैं मानू है चीज तो, पर उनने फोन करके कह दी, मैं किस तरह ब्याह पाछे मिल लो ना गे। माँ, हद है, नू ना देखती, मैं नू कहने लग रही, उनने फोन करके कह दी, बताओ मैं के करूँ। तू ना माने, ठीक से बेटी, जिसी तेरी मर्जी। ठीक से। मैं थोड़ी देर में ही आ जाऊंगी, ठीक है? किस जाओगे नहीं और बता दो। ए मन्ने के बेरा, थोड़ी देर में आई मैं। कितना घणी दूर मत लेकर जाइयो। ठीक से माँ। और फोन ठा लिया, फोन करूँ जब। ठीक से। बेरा ना आजकल के बालका के भी ना। किम खाओगी के? ना, इबे तो भूख कोन्या। और माँ ने इतने रोले करे, बूझ तो ली, मैं भी बेशरम होगी पक्की। क्यों रोले क्यों करे? बस नू है, कच्चा रिश्ता है बेटी, बे नू मिलना जुलना ठीक कोन्या, तेरा भाई ने बेरा पटेगा तो नू है, नू है। बस आज मिल लो। कच्चा रिश्ता कौन सा हो, पक्का कौन सा हो? कहने का मतलब है कि नई नई रिश्तेदारी है बे, या बात है। बे, कच्चा क्यों था? वह रोक गए, हमने रोक दी, तू और के कच्चा रह गया? चुप हो जाओ तुम बस। तो? मेरी बात सुनो, 6 महीने बाद तो ब्याह मांडे रखा है, ये मिल लिए बस बहुत है। तो जिस तरह ये बात कर रही है ना, वो हिसाब तो नू लागे है, तो और किसी ने पसंद करे? पागल तो नहीं हो रहे हो? तो? दिमाग में कमी है के थारे? बात तो इसी करे, दिमाग में कमी क्या करेगी? भाई, मैं एकली ठोकली हूँ तो भी बात अलग है, घर क्या तो बूझ के आनी पड़े, माँ एतराज करे हाण पे, फिर के करूँ? काम कर ले तू, कोचिंग में एडमिशन ले ले, पढ़ने का बहाना आ जाया करो। 1.5 साल हो गई पढ़ाई छोड़े मन्ने कोचिंग। के बात होगी फिर, उम्र लिकड़ गई, कदे ले ले एडमिशन, कहाँ पढ़ ले। असल में तेरे जी में कोनी मिलण की, ठीक है? ऐसा कुछ कोनी। चलो ठीक है, मैं आज घर में जाके कह दूंगी, कोचिंग में एडमिशन करवा दो। बस, इब तो खुश है? फिर इसका मतलब यो भी कोनी तीसरे दिन बुला के खड़े रहो। तीसरे दिन कौन कहे, दूसरे दिन आया करिए। रोटी खाओगी? भूख तो लाग रही है। आ जा तो रेस्टोरेंट में चलांगे, एक पिज्जा बर्गर खाया करे। जो मर्जी। ले सारी ग्यों धो दी, ब्याह में काम आ जाएंगी सही से, सूख जाएंगी। के बैकड़ा है माँ? अरे बेटा, ग्यों धो के आई थी एक दो कट्टा, मखा फिर एक सेती काम ना होगा, ब्याह आवे सै ऊपर तै। इब आ गया ब्याह, 6 महीने पड़े हैं ब्याह ऊपर। हाँ, 6 महीने कोना लगाऊं मैं तो, ये दिवाली पे कर लियो। ना तो ना लाओ, अगले ने टाइम दिया सै, मुहूर्त कढ़ा के जब करेंगे, तैं तो मन्ने लागे 2 दिन भी ना। अरे मुहूर्त हमने कोनी आंदा कढ़ाणा। वो तो अगले के हिसाब तै ना, रुपया धेला भी देखना है, तेरे हिसाब तै चल। रुपया लगवाऊं कोनी मैं तो, उनका 1 रुपया कोनी लगवाऊं बेचारे। ये बात, बरात ना भूखी ले आओगी, जिमाओ कोनी उड़ै। कोई जरूरी कोनी इतनी बरात चढ़ानी भाई, गोद में ले आओ साज का, और मैं भी गोद में ही ले आऊंगी। तैं तो गोद में ले आओगी माँ, या बात तो मन्ने जचगी, लेकिन बाबू कोनी ल्यावे, क्योंकि देश का बरात में चढ़ चढ़ के सिंगर के जिम क्या रहा। अरे तू लेट क्यूकर आया आज? लेट तो माँ, तेरी बोड़ी आ गई थी आज मिलण, आधे घंटे उधर बैठ गया। बोड़ी आ गई थी कि तू गया था? बोड़ी आ गई थी माँ, मैं घरां जाऊंगा, किसी बावली बात करे माँ तू। तेरा कोई भरोसा कोनी। ना, ना, हाँ। वो आई थी। दे बेटा, ठीक साज तो मिले है, काची रिश्तेदारी में इतना मिलना ठीक ना होंदा। काची, वा भी न्यू काची है, काची के हो है? काची हो, सगाई कर राखी है, ब्याह ना होया। रोक गे, हमने रोक दी। हाँ, तो इबे ब्याह ना होया, सगाई ये हुई सै। पक्की हो रही सगाई, कच्ची थोड़ी कोई। फिर पक्की काची रिश्तेदारी मानी जा, जब तक उरा नहीं आ जाएगी। के बात, ब्याह करने का विचार कोनी कर लिया? ब्याह तो सै, तू पहले सारे पचोल करे होगा, पाछे के रह जाएगा। किम्मे पचोल कोनी होंदे। हाँ, नॉर्मल सा गल देश में। खबरदार सही दोबारा गया तो। हाँ, कोना जाऊँ मैं, टाल कर दूँ, ना सुहाना तेरा माँ। ये फैशन के काम करे सारे, बहू तै मिल भी आया, बता। सारा सब तुम पड़ा है अड़े ही। कमीने तो इतनी बार कली रहे ना, गेर दे कित देख, गंद फैला कित रखा है। गेरेगी माँ इसने, कित गेरेगी? और डांगर आले में फर्श करवाना है, जब ले जाऊंगा तार के। फिर बेटा, ये उड़े भी पड़ सका है। उड़े पड़ सका, उड़े डांगर कोने बंधते के, इतनी खुली जगह कोने वा। माड़ी सी छात सै, इस पर यो भर दिया तने। तो तन्ने बेरा मौसम किसा हो रहा है, 2 दिन हो गए मिस्त्री कोन ठहंदा। ना तो मन्ने बेरा, मेरी बाट देखा तू। तू इसने तो छोड़ दे, हैं। मन्ने न्यू बता, तू काल भी न्यू कहवे थी, छोरी तावली आ जाएगी, तावली आ जाएगी। आज भी ना आई, आज भी 2-2.5 घंटे हो गए। अरे आ जाएगी। के आ जाएगी? क्या हो गया? दुनिया की छोरी जहाँ वा चली गई, देख चाला हो गया। के बात है? जब वो रेगुलर पढ़ा करती, जब तो उसने अपने आप छोड़ दिया। इब उसने 1.5 साल हो गया था पढ़ाई छोड़े ने, इब उसका दोबारा पढ़ने ने जी करया है। के आंट लाग रही थी म्हारे पढ़ान की? क्यों भाई, तेरे पे क्या जोर पड़ गया? तू खर्चा भरा है, हैं? मैं तो कोन्या भरदा, अगला ने भर दिया कि मैं श्यान ना करया, ठीक सै। अर ब्याह पाछे पढ़ा लेंदे। तो ये पढ़ा लेंगे तो क्या हो जाएगा? अगला नौकरी करवानी है, तेरा की चूरने हो रहे हैं। तो किमे ऊक चूक होगी ना, तो कितना भुगतांगे हमें? बेरा हमने म्हारी छोरी का, सुनगी बात? पता अपन अपनी छोरी का बेरा है। फिर? बाहर का थोड़ी बेरा है किसे का। बाहर आला का ठेके ठा रे हैं। हाँ। बंडन दे बाहर आला ने। बंडन दे बाहर आला ने। के कहंगे काका ताऊ? अरे, अक सगाई करते के साथ छोरे ने लागे फेर खंदा। क्यों भाई, काका ताऊ ने किमे सहारा दिया है, हैं? मैं सहारा बेशक ना दिया हो, पर बात बन जाया करे लोगां धोरे। बनन दे, सुनगी बात, हमने बेरा होना चाहिए अपनी बेटी का। हाँ तो फिर ब्याह घाल दे, जरूरी थोड़ी है 6 महीने बाट देखनी, ये ब्याह घाल दे। बना तो ठाडू तो बोल मत, लारे चिकान। माँ, मैं न्यू कहूँ, मन्ने अच्छा ना लगता है यो सांग, ठीक सै, आए पाछे उसने समझा दिए। अरे ठीक सै, बड़ा मत टटावे, समझा दूंगी उसने, फांसी दे रखी है। फांसी तो मेरे आ रही है यार, समझा दिए उसने आते ही साथ, मेरा सामान नहीं है कती भी। कह दी ना समझा दूंगी, जा काम कर ले जा। मैं तो करवा हूँ। अरे ना गिरवा दिए, तड़का उन्हें पाना नहीं चाहिए। गिरवा दूंगा। माँ पर तो ढिंढोरे चलना है, दिमाग खराब कर रखे है। टेंशन लेने की जरूरत कोनी, ठीक सै? टेंशन की तो बात है ही, इब कोई रास्ता है? हाँ, रास्ता बताने लगा, सुन तो ले। घणी गोली चल रही है, ठीक सै, ले ले अपना एक आधी गोली कोई। गोली चल रही है मतलब? अबॉर्शन हो जाएगा। पागल तो नहीं हो रहे हो? अबॉर्शन में कोई नाजायज बालक थोड़ी है, और वो भी अपना ब्याह होने वाला है 1 महीने बाद ही। कह दो घरक्यां ती, 1 महीना पहले कर देंगे। अरे तो किसी बात करे तू, घरक्यां ने बेरा पाट ग्या तो के कहेंगे? क्या बात ना सोच रही तू? अरे रही बात ब्याह की, मेरे घरक्यां ने तो मना लूंगा, तेरे घर के ना माने क्या भी। मैं बात करूंगी अपने घरक्यां ती, कह दूंगी बस होगी गलती, कोई बात ना, मान जाएंगे। अपने घर में बात कर सको। के कहूँ, अगर बालक उसके पेट में, जल्दी ब्याह कर दो। किसी बेहूदी बात करे यार तू। यार ये बात थम मिलन बुलाओ थे उस टाइम क्यों ना सोची? उस टाइम भी सोचनी चाहिए थी। तो होगी गलती, पीछे पड़ी रहेगी इसे बात का। तो मैं अबॉर्शन ना करवाऊं, अपने घर ना बात करो। कई बार बता दी, मैं भी ना करूँ बात। यार, किसा दिमाग है थारा, पागल तो नहीं होता मैं? तू सही है। इसमें मेरी गलती है के तो किमे? मैं कहण लाग रहा फिर, गलती है तो। ले उसे बात ने घुमा के उड़े खड़ी हो जा। कहण लाग रहे हो? थम तो नु कहो बालक ने गिरा दे। तो फिर? यो है के समाधान? तो ब्याह पाछे दोबारा हो जा, के दिक्कत आ रही है? के बात रे? किसे की हत्या करनी थमने कोई बड़ी बात ना लागती। चाहता हत्या करना, ठीक है, मैं मजबूर हूँ, मन्ने बेरा इस बात का। कोई मजबूरी कोन्या, ब्याह कर सको थम मेरी गैल्या। अरे ब्याह कर सको, वही बात, 3-4 महीने पड़े ब्याह के। हाँ, तो के हो गया, पहले मांड लेंगे ब्याह। वो नहीं मांडा घर के, ठीक सै, और बार बार इस बात ना छोड़ दे। तो घर क्यां तै तो थम बात करोगे जद मानेंगे ना, थम पहले नाटण लाग रहे हो। मैं उस बात ना सोच रही, घर क्यां ने, घर क्यां ने। मैं भी तो कहूंगी, मन्ने शर्म कोनी आंदी। कोई बात ना, मैं ना कह सकता, बात खत्म बस। अर बार बार मैं या बात करने की जरूरत ना, ठीक? थम घर ने जिक्र कोन करो, अर मैं बालक ने ना गिराऊं, फिर के रास्ता है? वो तू देख के रास्ता है, दिमाग खराब कर रखा है। कुलदीप। के रास्ता है? देख ले, इसी बेहुदी है, नू नी छोरा पर मोटरसाइकिल पड़ जाएगी। ये प्रिया ने तो लखण ए कोनी, ध्यान ए कोन रख छोरा का। आज बेटा, ओए मेरे पोता, ओए, कौन सा रे भाई? राम राम। कुलदीप बेटा, कितना तू? नमस्ते माँ जी। नमस्ते। या। ये कौन? ये कौन? बापू तो बाद में छुइए, न्यू बता तू था कड़े आज ताई? मैं दिल्ली चला गया था बाबू। फिर हमारे के बे लिया बेरा हमारा, क्यूकर रह रहे हैं मरगे के जी वहां। दिल्ली चला गया था। आ रहा हूँ। प्रिया, यार के करे बाबू? प्रिया, अरे या तो अपनी जगह ठीक है, तू ऐसी तैसी करवा गया था नहीं तो। के करके गया था तू? मुश्किल इज्जत बचाई है हमने अपनी। नाक कटवा के गया था। निरभाग औलाद पैदा होगी। कहन तो ला रहा माँ, गलती होगी। गलती होगी, भीतर न गड़ ले, होगी गलती। गलती लाग रही है, थू-थू करवा रखी गाम में। या तो गलती होगी, ये गलती कौन सा है? जब बहू ने तेरे ताई न्यो कही थी, अक अपने माँ बाप ताई बता दिए, तूने क्यों नहीं बताई मारती? तू बिना बताए लापता हो गया। यो तो इब्बी भी पड़ गया, आगे भी पाल लेंगे। इस्ती सी कराना है तू अड़े। इसका मतलब यो कुलदीप का बेटा है? हाँ, यो कुलदीप का छोरा है और या कुलदीप की बहू है। तू कौन है चटकली मटकली सी? अंकल जी, हम एक दूसरे ने पसंद करें हैं और कुलदीप जी तो मन्ने नू लेके आए हैं, अक हम शादी करेंगे। या कुलदीप की बहू, या कुलदीप का छोरा। छेड़ा में दे दे। क्यों बाबू, छेड़ू क्यों ना? मेरी औलाद कोनी, और उस टाइम कोनी बता पाया मैं, शर्म आवे थी मन्ने, गलती होगी मेरे पे। वा ते गलती होगी तेरे ते, और यो गलता कर रहा। तो इतनियां न रखांगे हम। तो मन्ने के बेरा था बाबू, याड़े है। मन्ने सोची इसका ब्याह भी हो गया होगा। कोई ना, या तो चली जाएगी उल्टी। तो बेरा क्यूकर पटेगा? कितने साल हो गए धक्के खाता? अड़े का बेरा लेगा, माँ बाप ना तन्ने कोई मतलब नहीं है। या अंग्रेजन सी ठा ले, बस इसते मतलब है तन्ने। चली जाएगी बाबू, या तो अपना करना। चली जाएगी, बाजार में के लिया है? तो ब्याह कोन कर राख्या बाबू इस गैल, साथ काम करा खाली कंपनी में। सपने दिखाए होंगे अपनी बुआ ताई तने। किम्मे कोन दिखा मन्ने तो बाबू। एक कदम ना आई या तेरी गैल आड़े। इस बात का पैंडा छोड़ दोगे इब? कती मरे समझ लिए तना के छोड़ दे पैंडा। इतना शर्म भी आओ थोड़ी घणी, डूब के मर जा। इन्हें छोड़ बेटी, हाथ जोड़ कर मैं इसकी तरफ से माफी मांगू हूँ, अपना घर बसा बेटी। अंकल जी, हाथ में ना जोड़ो, मैं न्यू ही चली जाऊंगी। कुलदीप, आप अपना घर बसाओ। जो भी गलती आप करके गए हो ना, या गलती दोबारा नहीं करना चाहती मैं। उसका तो माँ बाबूजी माफ कर दियो मन्ने। अच्छे घरां की है बेटी, बहुत समझदार। तेरी के गलती है बेटी, गलती तो म्हारे आळां ने करी थी। कोई बात ना आंटी, हाँ। वो कहा करें कि सुबह का जाएड़ा जो शाम ना घर ना आ जाना, उसने भुला नहीं करते। कोई बात नहीं बेटी। ठीक है बेबे, खुश रहियो हमेशा। ठीक है, फिर मैं चलूँ। ठीक है। चल भाई, भीतर चल। बेटी, छोरे ने दवाई दे दिए। टोपी अच्छी लगे? अच्छी लगे टोपी? वो एक बार आरव ने दे दो, दवाई देणी इसने। तो के बात, आड़े दे दे प्रिया। अब तू कोनी चाहती मैं खिलाऊं इसने? मानू हूँ, गलती हुई है मेरे पे, उस गलती की माफी कोनी होगी? मन्ने तो माफ कर ही दिए, पर आप सोच के देखो, 1.5 साल का हो गया आरव। 1.5 साल तो इसने कदे बाप की शक्ल ना देखी। कहण तो लग रहा है मेरी गलती होगी प्रिया, माफ कर दे, इसे बात ना दोहराई जाएगी। अर किस्मत इससे की बढ़िया थी जिस तै आप उल्टे आए हो। कोई नहीं, किते ना जाऊं। पर ये होया सब किस तरह? कुछ ना, आपके जाने के बाद बाबू का फोन आया था घर ने। आ गए? हाँ, आ गया। न्यू क्यूकर दुखी हो रहे हो? के दुखी होना था? ए रही। ये एक भी रिश्तेदारी नहीं छोड़ी। शहरां में हांडता रहा, धक्के खा लिए, जिस जिस जाया करता उड़े देख लिया, कोई ब्योंत। 2 दिन हो गए, बता कोई भेद कोनी छोरा का। के बताऊं, कड़े चल्या गया। स्याणा, मैं न्यू कहूँ थी आपने, एक बार बहू धोरे फोन करके देख लियो, कदे प्रिया गेल्या किमे कहा सुनी होगी हो, उठे जा रहा हो। कच्ची हंसण आई है, क्यां ताईं जागा वो उड़े? और फिर भी तू कहवै है तो मैं फोन करके भी देख लूंगा। जाया करदा कई बार वो मिलण। अच्छा? हाँ, वो आपने ना बताया करदा, मन्ने तो सारी बात बताया करदा, आज मैं उड़े गया था, आज मैं उड़े गया था। चलो, फोन कर ल्यूं हूँ जब। हाँ, मिला ले फोन। उड़े भी बूझ लूँ, एक वा ही बची है। परवीन धोरे कर द्यूं हूँ। हाँ, परवीन धोरे करोगे, बहू धोरे तो के करां, अच्छा ना लागै। हेलो। हेलो, राम राम मौसा। राम राम भाई, राम राम बेटा। ठीक ठाक है? हाँ, ठीक है। अच्छा, न्यू एक बात करण ताईं फोन करया है। हाँ, बोलो मौसा। ओ प्रिया की कुलदीप की कोई बात होगी थी के? ना मौसा, इसी तो कोई बात कोन्या। अर बाकी मैं बाहर सूं। अगर कोई बात हो रही होगी ना, तो मैं घरां जाके अर करके मम्मी तै अर बेबे तै बात, जब बताऊंगा आपने। बेटा, 2 दिन हो गए, कुलदीप का बेरा नहीं लाग रहा। 2 दिन हो गए? हाँ, न्यू नहीं बेरा कित गया, घरां नहीं आया है, सारे का मन्ने ढूंढ लिया। फोन भी बंद आवै, न्यू बोल दे। फोन भी बंद आवै। फोन तो आवे है ना, तो फोन लाग जाता तो। ठीक सै मौसा, मैं एक बार घर ने चल्या जाऊँ हूँ और फिर आपने बताऊंगा फोन करके। हाँ, थोड़े बताइए बेटा। ठीक है मौसा। नहीं, ठीक है बेटा। कोनी गया उड़े भी। बाहर है वो किते। थोड़ी हाण में घरां जाएगा, जब घरां बूझ के बताऊंगा। बूझ लेगा ना, अगर जा रहा होंदा तो बेरा तो लाग गया, बालक ने तो बतावे भाई तेरा जीजा जा रहा सै। बे गया है कोन्या, के सौदा सै बेरा ना, भगवान जाणे है। मन्ने तो रात ने नींद भी कोनी आई, छोरा कित चल्या गया। तू तो स्याणी लुगाई है, अपना रो के भीतर का बाहर काढ़ लेगी। मैं तो मर्द हूँ, रोया भी ना जाता, आंसू भी ना लिकड़ें, भीतरे भीतर रोए जावां हाँ हम तो। और तू के सोचे है, मन्ने के नींद आगी होगी? पूरी रात आंखें आंखें में जा। के करां? जा एक चाय बना के ल्या। ले। कम से अदरक गेर के, सिर दर्द कर रहा बस। माँ। हाँ बेटा। मैं नहीं बेटा, मेरे मौसा का फोन आया था। के का था? प्रिया के ससुरे का। अच्छा। और 2 दिन हो गए, वो बटेऊ लापता हो रहा है घर तै, ना तो उसके फोन मिलते और सारी रिश्तेदारियां में टोह लिया। अच्छा रे, म्हारे तै तो बेरा ना दिया अक लापता हो रहा है, बताई भी कोन्या। तो माँ, पहला दिन तो मैं न्यू सोचे गई, अक ले किते काम तै बाहर जा रहा होगा। फोन मिला के देखा, फोन ना मिलते, सारी रिश्तेदारियां में टोह लिया। हार के फिर उनने मेरे धोरे फोन करया, अक प्रिया गैल किमे बातचीत हो रही है के कुलदीप की, कदे इसकी गैल होगी आपस में कोई बातचीत। कित चला गया भाई, हैं? प्रिया ने तो मेरे ते इसी कोई बात बताई कोन्या। इसकी बातचीत होवे है के उस बटेऊ गैल? भाई, बातचीत तो देखो होवे है, सही बात बताऊं, पर या बात तो ना बताई, तो बहुत बड़ी बात हुई। कम ते कम उनने तो बेरा देणा था म्हारे ते ही। तो माँ, उनने तो सारा खोज खबर करके ने आखिर में म्हारे धोरे बेरा करया है, क्यों टेंशन दी? तो इब जाए तो उनने न्यू फोन करया था, अक एक बार बूझ लो प्रिया ने, जब उसकी गैल किमे बातचीत हो रही हो, कहा सुनी होगी हो। इसकी गेल्या के कहा सुनी, म्हारी छोरी इसी लड़पोक थोड़ी ना, मेरे आगे तो कम ते कम बतावे, किमे तो जिकरा करे। माँ, लड़पोक की बात ना आया करे। और बता देते तो तन्ने खंदा दूं है। आजकल के बालक इसे होया करे, छोटी छोटी बात पर रूस जाया करे, छोटी छोटी बात पर कहा सुनी हो जाया करे। एक बार पूछ ले प्रिया ने, जै किमे बातचीत हो रही होगी ना, तो उसका भी समाधान लेकर अरे, उसने तो पूछूंगी, पर इसा बटेऊ तो लागत ना था वो, अक वो घर छोड़ के भाज जाएगा। है, कम ते कम अपने माँ बाप ते ही तो बताता, ना प्रिया ते ही बताता। फिर भी बेटा पूछूंगी मैं उसने, किमे बेरा होगा तो, ठीक सै। पूछ ले माँ एक बार खड़ी होकर ने उसने, ठीक सै। पहला ही टेंशन की बात हो रही है, अगर जो कोई बात हो रही होगी तो उसका भी समाधान काढांगे। पूछूंगी, और न्यू कर, तू भी तैयार हो ले, मैं भी चालांगे, एक बार हो के भी आऊंगी। एक बार उसने पूछ तो ले। प्रिया। गोविंद आएगी। राम राम बेटा। राम राम जी, राम राम जी। और नो ले। हाँ चौधरण, ठीक सै, पर यो के सुण्या? के बता? प्रिया तै मन्ने बात करी थी, न्यू कह थी माँ, थोड़ी कहा सुनी सी होगी थी। अच्छा, के हो गया था? होया तो के था जी, के बताऊं चौधरण, बताती हाण तो मन्ने भी शर्म आवे है, के करूं, बेटी की माँ होगी और बतानी पड़ेगी ना, थारा पेटा क्यूकर भरेगा? सही बात है जी, बताओ के बात थी? प्रिया ने न्यू कही थी कुलदीप तई, ब्याह होने तै पहले बालक डट गया था उसके। अच्छा। अक तू घरां बता दे। न्यू बोला, मैं तो ना बताऊं, मन्ने तो शर्म आवे है, इस बालक ने गिरवा दे। इब वा इस बात ने मानी नी। वा न्यू बोली, मैं तो ना गिरवाऊं, मैं तो रखूंगी। और जांगी उड़े, और ना दूसरा ब्याह करवाऊं। तो इमें शर्म की के बात थी? बता, ये किसे का बता देता म्हारे ते, जब किमे समाधान लिकड़ता। अर के था वो, बहू तो हमने अपना ली थी। के करां जी, छोरी ने तो बहुत दबाव डाला उस पर, सुणी ए कोनी उसने। सा, ये सारी गलती म्हारी है। हमने ब्याह तै पहले मिलणा ना देणी थी, अर मैं नाट्या करता माँ तै। मन्ने तो इब ताईं बेरा नहीं है रे, मिल्या भी करते। आजकल तो सारे बिजली पड़ रही है, पहला बहू बना ले हैं। म्हारी बाहण का आखिरी फैसला यो है, ना तो मैं इस बालक ने गिराऊं अर ना दूसरी जगह ब्याह करूं। आखिरी फैसला यो ही है कि मन्ने उस घर में छोड़ आओ, मैं इस बालक के सहारे जिंदगी काट लूंगी, पर इस बालक ने ना गिराऊं। तई मौसा न्यू बता दो, हम के करां, म्हारी जान मरण में आ री है। बेटा, प्रिया ठीक बोल रही है, और न्यू करियो, इब हम लेण आ जावांगे प्रिया ने, ले आवांगे प्रिया ने हम आड़े। और बेटा, म्हारा खून है, म्हारा बेटा तो म्हारा किस्मत में होगा, आवेगा। हमने तो मरया समझ लिया बेटा। चौधरण, रो मत। कित गया? न्यू क्यों बोल रहे हैं मौसी? उसका खून सै, रखांगे हम म्हारी बेटी ने। जब या तो उसने भी सोचनी थी, बालक तो इन्हां का है। के बेरा के पत्थर पड़े ये थी? के बेरा जी, के बात हुई है, ये किमे नहीं बोल सकते, क्यूकर गया है, कित गया है, के हो रहा उसकी गेल्या। मार दिया। ये सारी बात का मन्ने भी ना बेरा था इनका। अर मौसा, हम स्यान मानां थारा, अर थारी इसी सोच सै, ना तो आजकल ना बेटा, डब्बा छोड़ दे हैं। थारी बेटी का के कसूर है, हीरा सै वा तो अपनी जगह, कसूर तो म्हारे आळां ने करया सै। रो ना मौसी। के करूं? ना बेटा, रो मत, चिंता मत करो, हम एक दिन आ जाएंगे और प्रिया ने अपने आड़े ले आवांगे। हाँ चौधरण, आपकी बेटी कोनी, वा बेटी मेरी है। रो मत चौधरण, झील का पानी झील में डटेगा। सुनगी, चाहे कितना ले आओगा घर में, क्यों काली माने इतनी? चाय बना दे। बना ले, चाय बना ले। प्रिया, तन्ने बहुत ज़्यादा हिम्मत दिखाई है, जब भी आज इस दुनिया में आ पाया है। इब आगे साथ मिलके रवांगे, कदे दूर कोन जाऊँ। जो पीछे हो गया उस खातर माफ़ कर दे।